छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राज्य निर्वाचन आयुक्त पंचायत चुनाव के करिस घोषणा। राज्य म तीन चरण म 28, 31 जनवरी अउ 3 फरवरी के होही मतदान। वोटिंग के बाद मतगणना होही शुरू। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह कहिस, पूरा राज्य म 30 दिसंबर के अधिसूचना होही जारी। 6 जनवरी तक नामांकन होही, 7 जनवरी के समीक्षा होही, 9 जनवरी तक नाम के होही वापसी। संगे संग 9 के ही प्रतीक चिन्ह के होही आवंटन। वरिष्ठ कांग्रेस नेता शेख गफ्फार के निधन म सीएम भूपेश बघेल जताइस शोक। कहिस, कांग्रेस पार्टी के सच्चा सिपाही, वरिष्ठ नेता अउ समाज सेवक शेख गफ्फार के जाना हे समाज बर क्षति। मतगणना बर कांग्रेस पार्टी कर ले हे अपन तियारी। मतगणना के दौरान प्रत्याशी अउ अभिकर्ता मन ऊपर रही पैनी नजर, राजीव भवन म देहे जाथे प्रशिक्षण। चुनाव जीते बर कोनो भी पार्टी नइ छोड़ना चाहत हे कसर। आरंग म भाजपा के प्रत्याशी कार्यकर्ता मन स्ट्रांग रूम के करत हे दिन रात चौकीदारी, बैलेट पेपर ले छेड़छाड़ के सतावत हे चिंता। पाछू दिन प्रेमी के परिजन मन के द्वारा जलाए गए म गंभीर हालत म डीकेएस अस्पताल म भर्ती कराए गए युवती के होइस मौत। प्रेमी के मां अउ भाभी ला पुलिस करिस गिरफ्तार, पिता हवय अभी फरार। सीएए अउ एनआरसी के खिलाफ कई संगठन निकालत हे संविधान बचाओ रैली, कांग्रेस होवत हे शामिल। राजधानी के वार्ड नंबर 32 के मतदान केंद्र 399 म पुनर्मतदान होइस शुरू। बिहनिया ले लगिस लाइन, मतदाता सूची म गड़बड़ी के कारण दोबारा होइस हे वोटिंग। राजधानी रायपुर म पहली बार आयोजित होए वाले तीन दिवसीय राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव बर तियारी हवय जारी। तीन दिवसीय आयोजन म देश के जम्मो प्रदेश के संगे संग थाईलैंड, बेलारूस, मालदीव, बांग्लादेश अउ श्रीलंका के नर्तक घलो नृत्य प्रतियोगिता म होही शामिल। भाजपा के महत्वपूर्ण बैठक म कई प्रकार के रणनीति म करे गइस चर्चा। नगरीय निकाय चुनाव बर आघू के बनाए गए हे रणनीति। बहुमत ले दूर रहे म निर्दलीय मन ला साधे के बनाए गए हे प्लानिंग। जांजगीर चांपा के अकलतरा ब्लॉक के नरियरा ग्राम म बने 3600 मेगावाट वाले केएसके महानदी पावर कंपनी म एक बार फिर नौकरी ले निकाले गए मजदूर मन ला बहाल करे बर अउ कई अन्य मांग ला लेके छत्तीसगढ़ पावर मजदूर संघ के फिर एक बार अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन होइस शुरू। ये आंदोलन म पौर म 8 ले 10 बछर ले कार्यरत बीएससी सिक्योरिटी गार्ड ला नौकरी म बहाल करे के भी मांग रखे जात हे। नवागढ़ विधानसभा क्षेत्र के पेंडी तराई म सोसाइटी के धान ला अवैध तरीका ले लेगत दू झन पकड़ाइस। दुनों व्यक्ति मन सनकपाट गांव के बताए जावत हे। खरसिया ब्लॉक के ग्राम पंडरीपानी म बाप बेटा म होइस खूनी झड़प। बेटा ह धारदार हथियार ले बाप ला करिस खून ले लथपथ, जेकर हालत हे गंभीर। पुलिस मौका म पहुंचिस। सूर्यवंशी शिक्षा समिति के एक ठिन अउ निशुल्क कोचिंग शिक्षा बर नगपुरा सिरगिट्टी शाखा क्रमांक 22 के होइस उद्घाटन। समाज अउ बुद्धिजीवी मन के सहयोग ले कापी किताब अउ लाइब्रेरी के घलो मिलही इहां सुविधा। बिलासपुर के कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत जेवर बेचत नाबालिग ह पकड़ाइस। जब्त जेवर के कीमत बताए जात हे 65,000। पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल के नेतृत्व म थाना प्रभारी परिवेश तिवारी अउ टीम लगातार करत हे कार्रवाई। सीएए अउ एनआरसी के विरोध म कांग्रेस के संविधान बचाओ रैली म गरजिस सीएम भूपेश बघेल, कहिस ए काला कानून ल प्रदेश म नइ करन लागू। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।